पोतो तो हो, पण अब जा तो पाऊँ। पोते की तो सगळी खुशी है। भगवान मेरा सांवरा, 10 वर्ष होगा ब्याह करया, 10 वर्ष हूँ अब छोरो जाम्या है। जो कोई भाई एक का दो होगा, एक ही हो मेरा तो। यूं बड़ी खुशी भगवान के देखो, बीने चा पाणी पा दूं। अर सुती है के नींद आ री है के? ना, नींद तो कोनी। चाय पड़ी है जा ने। चाय तो कोनी पीऊँ मैं। कोनी पीऊँ, कोनी पीऊँ, तो पड़ी है अठी, पीऊँ तो पी ले ने, है ना? और भाई, इन घूंटी घांटी दिवाण के लिए और खुला पन्या पीसा देखूं ध्यान मारी। आजकल घूंटी दिवाऊं तो कोन्या, पण आपां तो नेग तो करस्यां आपणो। ए 500 रुपया है ना, ए तो दे दीजिए किने? ईंके दादा ने। हाँ। 500 ईंके दादा ने दे दिए। ए 100 रुपया है ना, ए 100-100 रुपया, ए बाडे चालवा दिए, है ने? सुन। थे दे दियो तो। हाँ। ना, या आखे भाई, भूखन, जा भूखन तो होण न है। कोनी के, जा मैं खुला बना मेल रख्या तो तेरे सिराणे मेल ले, है ने? अरे, दे देंगे पाछे, ठीक है। पण भाई, बेटा, आपां तो एक काम तो कोनी करियो। अब मेरे तो निठा 10 साल होगा ब्याह करया। 10 साल हूँ तो देख पोतो जाम्या है। कई की जोर की खुशी की बात हुई है। पोती जाम्या भी खुशी तो ही। सही है। कोनी के? हाँ, पोती जाम्या भी खुशी है। ओ जाम्या भाई मेरे तो और ही ज्यादा खुशी हुई। इंसान सा जान दिए सावल कदे। तो ने सोचे। अर अब वाली की एक मैं तो हमार को तने ढीली कोनी छोड़ूं। मैं तो एक मिनट ही ढीलो कोनी छोड़ूं भाई टाबर ने। और के करां बाई बोला ने। कोई दिक्कत हो जाएगी ढीलो छोड़े? ढीलो कोनी छोड़े टाबर ने भाई ना, नाण पहली जलवा पहली दरी ढीलो कोनी छोड़े। नहीं के? हाँ। जना तो रासो ही हुआ अपने तो। हाँ, रासो तो होगो, बाई ने बुला लिया, फोन कर दे। तो भाई, एक बाई तो आंगनबाड़ी में जाए। हाँ। बाने तो बया छुट्टी कोनी मिली। हाँ। 15-20 दिन की। हाँ। हाँ, बस जयपुर में ही बाई टाबर पढ़ी है बाकी। हाँ। बे भी कोनी आ सके। हाँ। तो। तो जना? तो जना तो मैं क्या बताऊँ? बावली, देखो बावड़ा देखा, भां भां करूँ बुखार तिसार मारी। अब मेरा हूँ एकली हूँ कहाँ पार पड़सी। अब देख ले भाई, माए देख ले और बाने कुण करे? बाने कुण करे भाई, देख ले अब बाई ने कर दे भाई तू फोन, किन करसी फोन? बाई तो कोनी जा तो बे माली बाई भाण है, बीने बुला ले, बस थोड़ी भी छुट्टी दे दो, बा काम कर ले। भाई बुला ले ना, भाण बुला ले भाई, कुण सी बुलाओगी? बस कूतरा बाई है ठल्ली और तो। बादाम कोनी आवेगी? बादाम का तो कोनी, टाबर स्कूल में जाए से, छोटा ही। अच्छा। वा कूतरा आसी जना है? कूतरा ने संकूतरा। संकूतरा। ना कोनी आ भाई। तो जना फोन कर दे ले, फोन ले दूं के तने? ले दो ना, लिखाई देसी मैं। ले भाई देख, तू ही कर भाई, दे तेरे फोन, माल छोरी को ना जान, मैं कर दूं भाई फोन। पण तू ही कर भाई। कर दे, ले दे। हाँ, कर दे भाई, मैं फोन ले आऊं। फोन बुला भाई, चाहे छोरन तो ढीलो छोड़ दे। ले, कर ले, फोन कर ले। हेलो, हाँ, के करे? ए, बड़ी 5-4 दिन कढा के जाए। कया? ए, बड़ी माली नंदा को तो एक तो आंगनबाड़ी में जाए, जपर वाली के टाबर टूबर स्कूल में जाए, जो कोनी हो साना तो। तू अजे तो तू ठली तो तेरे सासू कर ली सी। आना का नहीं, मतलब देखा मत, आणो ही है ने। हो पक्को है जी, काम कोनी है तो। हाँ, ठीक है, को जो फोन कोन करूँगी मैं। जे आ जाइए जी। ठीक। कर ली क्या? हाँ। हो। कुण सी आवे है? सकूतला ही आवे। हमारी बुरी काल बरिंडा के मायने। भाई बेटा, बात या है, देख, मैं तो भाई मेरे काळजे की कोर है, जो मैं तो कोन छोड़ूं। तो मैं सुती हुई जाते। मैं तो इधर बाहर न भेजे। बाहर न बुलाऊं नहीं, काम तो मैं 10 घरां को करे और हमारी। तो पा बाजे आ गई थी, तो कर ले थोड़ो काम। बाजे ना बाई करेगी, मैं बीजा सी भेजे। वो डांडा देखो, कयां हेला मारे लाग हेला मारो चाहे क्या कोनी, मेरे डांडा कोनी, मेरे डांडा चोखा के थे दो आदमी चोखा। हाँ, ना, मैं इन्हें लोगों छोड़ भाई ना। रात ने तो क्या टाबर क्या बेरो तो कोनी। तू की का जापा करे रही ही? मैं जा बाहर न बैठूंगी। और बाजे आ सकूंतला। और आवता ही भाई दे तू नाराज मना हो जाए, बिन भी मैं मां कोनी बड़न दूंगी। ना, आवता तो मां कोनी बड़िया करी तो। ना, ना भाई, कठे ऊपर ऊपर आयो है, कोई और है ना भाई, मैं तो बाहर नहीं बैठूंगी। आज है बाहर। ठीक। इधर बैठूंगी मैं तो बाहर ना। वो भी बस कमाए ना आगी। जीजी के तो देख, ढांडा देख कइयां करी। अने गाले कोनी दिखे बीं सासू तो। के भां भां तो गाल करे है। अरे, के सूलेड़ा ठीक खड़े है जीजी तो। बुरा लान, बुरा हाल जो क्यों काम हो। ये भाई तो मने देख के बोले है कि एक नाचण लाग रही है, एक बोले भाई मैं तो थारे सांकड़ी कोनी आऊंगी। जीजी कन बतलास्यूं मैं तो बैठ के दो घड़ी। खैर जीजी के आऊंगी। और है भाई। कोई कोनी दिखा दे, सूं सा हो रही है जम्मा ई। जीजी की सासू बैठी है गेट के मायने। राम राम जी। राम राम भाई, राम राम। बैठ जा भाई, कुण सी है तू? मैं तो शकुंतला हूँ। ए, के बा कुंतला कुंतला खेते बोल मेली भान बुलाऊंगी भाई। तो के बेटा? कुंतला कुंतला क्यों करो? शकुंतला हूँ तो। शकुंतला है के मन तो कौन नाम आ भाई, ये मन तो बुद्धि सारे बा। गिरणी करिया तो करे है, नाम तो चोखो चोखो ही लिया करे है। हाँ। पर अब थे चार हो तो मैं तो थारा को नाम है, मन तो कोई सिखाई आऊं ना। मन तो भी माली को दे, सुशीला को नाम तो आवे। नहीं है के? यार, बिन सुशीला। खाली तो सारे दिन थारे के रहना नाम आवे। हाँ, जने ही तो बता, हाँ। हाँ। ये खेलन के लिए ही है इनमें। कुर्ता टोपी इन तो। हाँ, त्यार तावड़े में फोन कर बोले, आज ही आणो है। ने मैं तो प्रोग्राम वाले दिन आवे ही। हाँ, के कुर्ता टोपी तो आई में है ना, तो वो देखा एक बार कोनी, पर हाँ, तो क्या ले ले मारी। मैं तन पा फोन कर देता, वो जुमला लेता, जना लिया थी। तो थे कुर्ता टोपी ले कांई नटो हो? भाई, कुर्ता टोपी ले तो देखे हैं, बताऊं के, कत्ता बरसों तो है। क्या हाँ भाई, बोले दिन हुए है। कठे कठे तो मैं कोई भेरू जी मनावती हांडी, कोई माता जी मनाई, बालाजी का हाथ जोड़्या, के वो कठे कठे मैं ना पूजा बाजा कराई। हाँ। जना तो वो होया भाई, ये मैं दूसरा को कपड़ो कोनी परा, आपकी बुआ का ही पहरेगो। अच्छा, बुआ का ही पहरसी? भाई, पल छोटा आपकी बुआ का ही पहरे। मौसी हो तो चोखो राम जी महाराज ते निरोगी रो, तार मौसिया का पाछा पहर लेगो। नाना मामा का और मौसिया का पा परा देस्यां, घणा ही दिन ही पराबो करियो रे मारी। मत जाने अब जाता ले चल आओ जो। हाँ, कौन आओ? ठीक है, वो थैली तो पड़्यो नहीं देखे भाई। हाँ। अरे। और जीजी भाई तो ठीक ही के? सागेड़ा ठीक ही मैं तो। होशियार है सागेड़ा, हाँ। अच्छा। तू जा, अब के काम कर भाई बेटा, चाय कर लिया। जो तू ही पी ले, मने पा दे। ए, पर जीजी कन जाए हूँ? ना, माँ कौन जान दे पर। भाई, अति दूर आई ही, वो प्रॉपर आयो है, कोई और है भाई, देख जा पाली है। मैं तो आडे बैठी रहूं ना, तन बोले, मैं 10 घरां को काम कर दूं। तो क्यों काम कोनी करियो क्या? ना भाई, ना, क्यों कोनी करियो, मैं तो आज भाई बेटा पा बोली, मार बाप तो आओगी आज, जो भाई कर देगी, जो तू ही करे भाई अब। अच्छा। हाँ, कर ले बा बोली, मेरी भाण बहुत काम करे, जो कर ले, चाह कर ले जा। चाह भी कोन बना के पाई आएगी, मैं ही बेइज्जती बाना कन तो। ठीक है, बना लेस्यां बाबा जी। चाह का टोपिया भी ए बना के पी ली आती, और अभी ओछड़ा पड़े ही, अभी साफ मैं करके ले आती आती। बाबा ही कर दीजिए फिर। ले वे बर्तन तो धो दी। बूढ़ी लुगाई पण के काम होवे रे मारे, कोनी। जीजी तो फटाफट बहुत काम करती, काम कमाए तो मिनटां में काम कर देती, बेरो कोन पड़न देती। घणा उठेड़ा बर्तन, बा एक मिनट कोन छोड़े। अच्छा, ही बना से पहले। पाछे जीजी बात करते हैं, थोड़ी सी देर बात भी लगे, आराम भी जागो। बनिया तो बुझू दूध क्या मैं, चाय चीनी क्या मैं, वो भी मने तो बेरो थोड़ी है। जीजी ने बूझ के आवां। चाय तो बना लिया। लो। ले भाई। पी ले, तू ही पी ले। चाह तो पीसी, सिर दुखा लागो बस के मायने। हमारी अभी क्या सिर दुखा लागो ती बार में ही। बस में दुखा लागो सी। पी ले, चाह तो पी ले। बेरो पड़ता ही भाग्या ही तो है। कोर तो चढ़े ही। कोर तो चढ़े ही भाई। कोर तो मारी छोरी के ही चढ़े भाई। बी के ही चढ़तो। चोखो भाई आगी तो। कर जा बेगार तेरे, हाँ जा। देखो। नहीं, मैं तो की कोनी खोया, खुम हो भाई, कोर तो चढ़े ही। मौसी का भी चढ़े, बुआ का भी चढ़े, कोर तो भाई। सके चढ़े, देखो। अब बैठा कौन सा रखो? क्या? थोड़ी सी बिगली अजवान की मोई कर ले। अजवान की मोई? हाँ। बस देखो थे कर लो, मैं बैठ जास्यूं। ना भाई, मैं बारणे बड़ जा कोई मांय। तो मैं बड़ जास्यूं। ना, ना, तने बैठा तो मैं म्हारा बेटा ने नी बैठा देती? बो ही बड़ जा तो ठीक। सियाणो आदमी चाहिए। और मालूम है जीजी कन भी कोनी जाबा दो। ये भाई जीजी कन कठे जाएंगी, ये पर तू त्याल। जीजी कन कोनी काम, तू लियार मैं पकड़ा देस्यूं आगे, जीजी कन कोई कोनी जा, मैं ही रहूं खाली। की जा तो मने ये कोनी बेरो। मांय पड़ी है डब्बे में, अजवाण पड़ी है, सागेड़ी सली करेड़ी चीनी पड़ी है, और घी पड़ियो है, और गरम करा मिलाए, और मोयो कर लिया। हाँ, वो तू खाया करती नी जापे में बतरोक, बतरोक की भी ले लेती। लाऊं। कचौड़ी पड़ी है परिंडे में, चमची लिया, कचौड़ी लिया, दिन घाल लिया। अब खैर मैं जीजी कन बैठ जाऊं, जीजी कन बैठूं थोड़ी है, बैठूं तो मैं ही घणी। और ना म्हारे छोरा ने बैठा देती, वो काम करे। और ना म्हारी छोरी तो होती ना, शायद मैंने सौंप देती, मैं बाबा जाती बेचारी। और बा तो होती तो बिने ओडाने की जरूरत ही कोनी, त्यान 10 मने भी खुआ देती, पा देती, और भाभी ने भी खुआ देती। पण तो अठे अधरो ना ही भाई, जहाँ अधरो वाली बात तो कठे चले। इजा तो बड़ा काम करनो पड़सी। ले आई के, ले, ले। ले तो अच्छी ना मन दे। थे थोड़ी खास्यो। ना, मैं पकड़ास्यूं, ले। हैं? ले, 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 मैं पकड़ास्यूं, ले। मैं जाने कोनी दे मांय। तू आथण की सी चली जाए, पर बज जा। आथण की सी जाए, बज जाए। मैं खुआस्यूं, पायास्यूं। जी सासू, कोठा में कोनी जान दे। चाय बना लिया, चाय भी मैं पकड़ा देस्यूं, मोई लिया, बा भी मैं पकड़ा देस्यूं। ठीक है भाई, चलो, कोई तो सी सुनिया। जान तो नाका नाका गाँव, नाका नाका दारा ही आजकल। खाली के जीजी? हाँ? खाली? हाँ, खाली भाई। जीजी आ गई हूँ मैं। जीजी ने वे सुनगो दिखाई ना, सुनगो बा, मैं कह दियो। हाँ, ये मोतेली भाण बा कुंतला आ रही है, तू बुलाई बा खाए ना, माजी कुंतला कोनी बा, के नाम ले भाई, मैं तो कौन ना हो, के नाम है तेरो? के एक बार बताओ, कुतला बता तो दियो, कुतला, कुतला। अच्छा, मैं तने बाई कहबो करसूं, मैं बाई कहबो करसूं। हाँ, बाई कह दो। हाँ, बाई, मन्ने तो बाई बेटा कोनी बेरो। सही। अब एक काम कर आपणे। हाँ। रोटी पो ले बेटा। हैं? रोटी। खास्यां, अब आपां भी तो खास्यां, तू ही खा ले, मैं ही खा लूं। बना ले से। नहीं, बना लिया। बना लिया बेटा, जा। मन तो भूख कोनी। मन तो है ना तो। तन कोनी लागे तो मन थोड़ी कोनी लागे। बना लिया जा। कितनी रोटी खाओगे थे? ए, मैं खा लूंगी, तू बना के छोड़ दे। हाँ। और तू तो खाया रसोई में, पा मैं खा लूंगी। और बिन कोई सिरोग आसियो क्यों कर दिया, वा खा लेगी, वा क्यों खा दी तो जा। बना ले तू। बस थारे के लिए बनाने की रोटी? हाँ। कठे तो से चून पड़्यो है, और कठे का रोटी की परात ही। के बूझूं? क्या को बेरो हाथ कोनी? बताओ क्या हाथ कोनी, बाहर ना नहीं छोड़े कोनी। बूझ के हूँ, कदी चून क्या कमान है, कदी मैं ढांडा को पड़्यो, वो उसमें के मेल दो। अब वो चून क्या पड़्यो है? चून एक ड्रम है। हैं। ऊपर परात लाग रही है। हैं। जको बीके ऊपर बीजा गैस ने वो सिलगावण वालो इयां है, वो भी नहीं सिलगाया करे। हाँ। यूं सिलगा ले गैस और रोटी कर ले और गरम गरम में एक फुलको मने भी ला दे, ठीक है, सब्जी रे, सब्जी क्या की बनाऊं? थाना का जेड़ी मिर्च पड़ी है। सब्जी कोनी बनाने की? सब्जी तो अब तू तेल दे, तेल दे तो करन लाग रही है हमारी, कसा सब्जा घाल दी। ठीक है ना, तो अथनो बना लिया सब्जी। हाँ। हाँ। सब्जी मैं तो बुद्धि ही बना लूंगी ना मैं सब्जी। बार बना डाल दूं। मेरी बना दी। जीजी को तो लाइट भी टूट रही हो है, दे तो कहीं हाथ लाग रही। चार रोटी सेकनी, बाहर सेक दूं। काम में तो तुरके जोरा, सब्जी बनाने बन्या। बना के रोटी। देख, जुक जुक के करे रसोई में, के करे। कोई छोरी इतनी दूर बस मैं तो अब तक ही बना के घाल देता। आज तो बना के घाल देता ना, बना के क्या घालती? चून भी खेर के, अतरो में चूनो पीस राख्यो है, जो रोटी देख कईं होण लाग री। बना दी, खा ले से खाऊंगा। रोज मन अपना काम आ जाएगो, तो मने उससे न कोनी पड़ेगो, मैं तो एक दिन में काम करे रखूं। करनो आज को। गर्मी बहुत जोर की। घड़ी सात हांड ले बारना, मैं जाऊं खड़े होके। हमारी घड़ी सात क्या हांड लूं, काम कोनी छोड़ूं भाई। अच्छा, थारे भैंस के दूध थोड़ो कम ही हो रे। ए भाई बेटा, मेरे तो वो याद ही कोनी है, दूध थोड़ो क्या कम, मैं तो बताऊं नी, कोठली में तो उधर छोड़ियो ही कोनी। क्या मतलब 2-3 किलो दूध दियो बा? वो सूखो वाले तू बेटा, एक काम कर आपने। मैं क्या करूं? दो तीन एक रोटी घास की लिया। हैं? अरे वो खा के सुधार दे देवा। घास ले आऊं? हाँ। अर मैं ले आऊं? तो बेटा तू ही ले आऊंगी और तो कुण ले आओगो? माली बाई आती जान तो वाली आती। हैं। अब तो तू ही ले आऊंगी, तू ही मार दे बेटी ठीक। नहीं है कि? हाँ, बा बोली मेरी भाण सो काम कर ले, काम बहुत करा, बोली काम आधा दगड़ दगड़ पानी की जापी हुआ है। काम थारे करियो कोनी, 4-5 दिन हो गया। काम तो तू करियो है, पर बाया था माली भाण पानी की जा निकल जा, काम में बहुत काम करा है, काम तो यहाँ माथा माथा ही करा है, बहुत काम करा है। नहीं। हाँ भाई, तेरे तो बहुत बड़ाई करा है भाई। नहीं। हाँ। तो मैं काम कर घास की बरटते में पा लिया, मैं पहले जीजी कन जाके आसूं। जीजी कन बेटा के ले आओगी? तो दो बातें कोनी करे, आया मना 4 दिन हो गए ने। तू इधर बाहर में खड़ी बतला ले। बारना में खड़ी के, मैं जाने कोनी दूं की। ए तो, अले मैं तो डेडी हो जासूं। अब बारना में खड़ी बतला ले। थारी चुगली कोनी करा तो? चुगली क्या की बेटा, क्या की चुगली मार सासू? हाँ, तो जने। पण तू कठिन बाहर न हांड के आऊं और हांड के आऊं, जरा मैं जना डरती कोनी बड़न। हाँ, तो अब तो मैं मायन रोटी सब्जी बना के आई हूँ। थे तो खाली रोटी। हाँ। और मैं जीजी हूँ बात कर लूँ। ऐ की? हाँ। करे भाई जना जा दो बात कर ले, बापू रोक लिए। करे जा। जाओ ना। ए भाई, कुंतला डटे, ए कुंतला डटे, बैठे, ए बात सुन। के खस्यो? ए भाई बताऊं के बादल देखा, जोर को ठाडो उठ रहे। अरे मर जा, दुनिया के मान बाढ़ आ रही बताऊं रे मारी। तो आपा कोनी डूबा बाढ़ में? डूबा तो कोनी, पण ठाडो आसी हो। देखो, एक काम कर बेटा, दो रोटी आपने घास की लिया, और पाछा राती दोनों भाण बैठ के राती सुती रहियो, एक जगह सुती रहियो। आज है ना, मैं डेडी सो जाऊं ऊपर खाट पर, और दोनों खाट पे खाट अड़ाई, दोनों भाण अच्छी मंतन की सब बात कर लियो। और दो रोटी बेटा घास लिया दे, काम जोर को काली को उठी है, देठी जोर की ठाडी। बा काली घटा उठी है, बा उठता 4 दिन होगा आज। हाँ। समझ में आया ना थारे? हाँ। मैं तो था क्या करती आंडी, मेरे थैलो दे दे, मैं तो मेरे घर जासूं। जासी के? हाँ, जाऊंगी। तो इनते कुर्ता टोपी है? कुर्ता टोपी काढ़ लिया मैं। काढ़ लिया की? हाँ। तो ये मेरे पुराने का पाएंगे मेरा? हाँ, पुराने सुन लोगे। जलवा देना जे। नाचा कूदी कर लिए थोड़ी। कर ली मैं तो नाचा कूदी, दिन चार का मान घणी करा दी मेरे को तो। हाँ। भाग भाग डांस सीख रहे हैं हम तो थारे। आए हैं के? इन तो कहती हो। पण अब कहाँ जावा? थैलियां भी उगाल की दियो है कोनी। अरे बाप रे, तो मेरा दो तीन सूट पुराना घाल के दिए हैं। ए, कुछ शर्म कोनी, मैं एक भी स्लीव कोनी, जीजी कन जावा, कन जावा? जीजी कन जावा। मने पर जीजी एक बात तो कर लेन दो। ए बेटा, जीजी हूँ के बतलासी, एक बेस घाल दियो मैं कमाई। बेस तो घाल दे, मैं जीजी हूँ बात कर लेन दे। बाबर हमना जा, ओ ले जे, बदबा वान मोटरसाइकिल थोड़ो स्टार्ट करया खड़िया है, जा। हाँ, जा बेटा, जा। धक्का दे दे काढन, अरे जीजी कन जाती ना करे, एक बेस और दे देती। ठीक है, और जो मैं तो जलवा पर क्या ले आऊंगी तेरे। सुती है के बींदनी? सुती हूँ आज, यहाँ चुणक मुणक की कहीं उन बान कोई कहीं नहीं बोले। ये भाई बा कुंतला तो गई तेरी। हैं? गई बा तो। कया? भाई बाया बोली, बोली मेरे तो सर है कोनी रिया। यहाँ बताओ, बोली मैं जोड़ा तने ठेर हूँ। ना भाई, देख बताऊं के बेटा। बा तो बोली, बोली थारी बाई ने बुला लियो। जा बेटा, अब मैं क्या करूँ, मैं तो तू बोली बा पानी, काम ने पानी की जा पीवा जा भाई, मैं तो तन खड़ी बुला ले भाई, मैं तो क्या करूँ। और गई मुड़ी बीच में। गई बात दे ले बीच में। और मेरा बोले भी नहीं। बोले मना गई, मैं तो खाई तो वापर आ जाए भाई, वो जो, अरे बेस तो दे दियो, और जो वापर तू दे दिया हो जा। अच्छा, एक दियो है के? एक दियो है, मैं तो और के दे, तो भाई, वा 4 दिन ही रही, 4 दिन में गई होती बात। हरिया को देखी भाई, बांध दे जापा में सुती है। हाँ। 5 दिन रहना चाहिए। हाँ, देख ले तू, अब तू तो भाई बोली भाई, भाई ने के बुला, भी न बुला, ना भाई भी न बुला ले। भाई होती जहाँ छोड़ जाती थोड़ी। अब भाई तो फोन कर ले। हाँ, भाई ने बुलाना पड़सी ना। बुला भाई, भूले भाई, भाई देखा भाई, मैं तो क्या बताऊं तने। हेलो। हाँ, राम राम भाई। थन बेरो पड़गो ने? कद आओ थे? आज ही आओ हो? आजो जणे। थाने आया पा बताऊंगी, आजो। हो ठीक। के कहे बाई? बाई आज आवे ही। ऐ के? हाँ। अच्छा। ऐ बाई भी, भाभी तो पहले दे जाऊँ तो पहले आ जाती, तू कहे कोनी। और बाई तो मैं जाणूं मने 20 दिन की करके जागी तो। अयां बोली सागी एड़ी मोटी करके पछे जाऊंगी जो प्रोग्राम पछे। हाँ, जहाँ देख लो तो आपको ही हो ना। हाँ। हैं? अब तेरी भाण तो गई ना बीच में छोड़ की। गई माजी बीच में। गई ना। हाँ। और बाई जी देख ले मने कि हाँ कर ली ना। एक महीना, एक हम तो 2 महीना कढा दूंगी, तू रखा बतरा दिन और भेजेगी, जका दिन जाऊंगी। हाँ। पर म्हाली भाण तो देखे, कोनी देखे कि दुख पाओगी, एक सुख पाओगी, बीच में क्या छोड़ के जाऊं। काम में तो थोड़ो सो जोर आयो हो। हाँ, अब तो कर लेती, आराम करके लेती थोड़ो काम। तो जना अब देख मेरा भी बता तू। देखा जाए काम में आप वाले काम में आऊंगा, चाहे वो नंद हो, चाहे वो बुआ सासू, चाहे वो कोई भी हो। हाँ, चाहे सासू है। हाँ, तो बाकी मैं पहले ही ओटली माजी नट दियो कि मैं कोनी आऊंगा। हाँ। बस कतरो काम अपना आप वाला के लिए भाग गया हूँ। हाँ। अरे बीमारी हो, चाहे भाई कोई भाण को लेण के लिए 2 दिन आ जाए, 1 दिन आ जाए, मैं रोजीना मनो कोनी कढाऊं। 2-4 दिन में दाब। देखो, चाहे कसी भी हो जी, आपकी नंदा ने और आपकी बुआ सासू ने नहीं बुलायो जापा के ऊपर। अरे भाई काम कढाऊंगी नहीं, सासू काम कढाओगी। राम राम जी, वो वीडियो एक मैं तो सीख के तौर पर बनाया है कि भाई भाणा जापा कोनी उठेगा, जापो नंदी उठाओगी के तौर के सासू उठाओगी। म्हारो वीडियो पसंद आवे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करियो। राम राम जी।